धन आजा। तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। मैं झूठा सही दुनिया को सिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को सिखाने आजा, मिलने के बहाने आजा। ठीक हे सूरज, ते आज मोला धोखा दे हस ना, लेकिन एक बात याद रखबे, तहूँ ला एक दिन जिंदगी में धोखा मिल। अरे यार, लेके किरण मोड़ के मैं आ गे हंव। हे किरण। सूरज। हे। चल हट। का बात हे किरण, एकदम गुस्सा में लागत हस? गुस्सा में नहीं रहूं का, तो तोर से मीठ मीठ गोठियाहूं? मैं समझ गेंव, तैं ना हमेशा गुस्सा में रहे कर। काबर? तैं गुस्सा में रहिथस ना, त तोर चेहरा एक नंबर के लगथे। किरण। काई? अरे आज देरी होगे त होगे, आज के बाद कभी देरी नहीं होय। आज के बाद कभू देरी नहीं करस ना? नहीं। सुनत हस सूरज? का? मैं बहुत दिन से एक ठो बात सोचे रही हूँ जी। अरे का बात हे, बोल ना तो। ते ओतना दूर से आथस मिले बर, तोला भी परेशानी होथे। हाँ, हाँ। अउ मैं रोज अपन माँ बाबूजी ला झूठ बोल बोल के आथंव सूरज, त मोला भी परेशानी होथे। तो मैं एक ठो बात बोलना चाहत हूँ जी। अरे का बात हे, बोल ना। बोल, का बात हे? चल ना, शादी कर लेथन। का? शादी कर लेथन कथंव जी। शादी? हाँ। अरे नहीं, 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 प्यार जारी रहन दे, शादी बाद में कर लेबो। प्यार तो अब भी जारी सूरज, अउ प्यार तो शादी करे के बाद भी जारी, तो चल ना शादी ही कर लेथन। अरे नहीं पगली, तैं नहीं समझस, बस प्यार चलन दे, शादी कभी भी कर सकथन ना। लेकिन मोला शादी करना हे, मतलब करना हे। ऐसे? मतलब शादी के तोला जल्दी हे? हाँ। किरण, तैं एक काम कर, तैं जा अपन घर, अपन मनपसंद लड़का ढूंढ ले, अउ आराम से शादी कर। तोला शादी के जल्दी हे ना, तो तैं जा अउ तैं कर शादी, मोला शादी के चक्कर में नहीं आना हे, समझ गेस? का सूरज? हाँ। मैं तो तोला अच्छा इंसान समझत रहेंव सूरज। अरे अच्छा इंसान हंव। लेकिन एक नंबर के धोखेबाज निकले सूरज। का बोले? मैं तो तोला सात जनम साथ निभाहूं करके सूरज सोचे रहेंव सूरज। ओहो। ते सात जनम तो का, एक जनम भी साथ नहीं निभा सके सूरज। ए किरण, अरे तैं सूरज ला दोष दिखाथस। अरे सूरज के जिंदगी में कतेक लड़की आइस, अरे मैं तो देखना चाहत रहेंव पगली, मैं तोर प्यार में जितना तड़पत हंव कि तैं भी मोर प्यार में उतना तड़पत हस कि नहीं। फेर हाँ किरण, आग तो दोनों तरफ बरोबर लगे। हे किरण। हम तुम्हें इतना प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे। तुम्हें इतना प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे। काई? तैं बोलत रहे शादी करबो करके। हाँ जी। अरे शादी तो करबो। करबो। फेर आज नहीं, कल करबो ना आराम से शादी। कल करबो शादी। हाँ, हाँ। फिर आज की तरह रुला झन देबे। अरे नइ रोवंव रे मोर जिमी कांदा। सुन ना ते। का? ये जगह खड़े हंव ना सूरज, त मोला बहुत गर्मी गर्मी लगत हे जी। एक काम करथन। काई? चल, ओ आमा के बगीचा में चलथन। आमा के बगीचा? हाँ। चल, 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 चल। किरण। काई? ये जगह एक नंबर के लगत मोला। एकदम फर्स्ट क्लास लगत जी। इही कर बैठबो? हाँ। चल बैठ। सुन ना ते सूरज। का? वो आमा के डाली ला देखत हंव ना? हाँ, हाँ। त मोला झूला झूले के मन लागत जी। अरे वाह, झूला? हाँ। झूलबे? झुलाबे त झूलहूँ। सही में झूलबे? हाँ। अतेक मन लागत हे? हाँ। चल ठीक हे, तोला झूला झुला देथंव। ठीक? हाँ। संगवारी रे, आना, झूलना झुलाहूँ आमा के डार मा। संगवारी रे, आना, झूलना झुलाहूँ आमा के डार मा। मंझनिया तरिया पार मा आबे। मंझनिया तरिया पार मा आबे। बइठे रहूँ इंतजार मा, इंतजार मा। झूलना झुलाहूँ आमा के डार मा। संगवारी आना, झूलना झुलाहूँ आमा के डार मा। संगवारी रे तोला झूलना झुलाहूँ आमा के डार मा। किरण। काई? एक नंबर लगत नहीं जगह? एकदम मस्त लागत जी। दिन भर इच कर रहे रथन आज। हाँ। ठीक हे। घर नहीं जान। अरे, मोर तो मंजन डब्बा बुड़ गे रे, रोगी रो। किरण। काई? कोई आदमी का जगह? आज भी हे। हाँ? अरे, मोर छर्रा कटोरी फेंका गे रे। हाँ। वाह किरण, वाह, वाह, वाह। मोर चेताए के बावजूद भी आज मोर बात ल नहीं मानेस किरण। चल कोई बात नहीं किरण, अब मोला जाके मोर मालिक ला बताना चाहिए, चलना चाहिए घर तरफ। हाँ। आ गे हंव गा। आगे तेला देख डरेंव रे। कइसे कहांव कथंव? काला कथस रे? कइसे कहांव कथंव? अरे काला कथस? कइसे कहांव कथंव? ओ तुंहर घर के किरण अउ रोड बनाने वाला साहब आय ना, ते मन तरिया पार में गीत गोविंद गात रहिसे, अउ मंदिर में शादी करबो कहत रहिसे। का कहेस रे बेटा? तुंहर घर के किरण अउ रोड बनाने वाला साहब आय, ते मन तरिया पार में गीत गोविंद गात रहिसे, अउ मंदिर में शादी करबो कहत रहिसे। अरे हट। ये बात तो बोले के हिम्मत कइसे होइस रे हरामखोर? बेटा, ये बात ला मोर कर बोल देते, बोल दे। नहीं मालिक। आइंदा कोनो गाँव कोनो बोलिस ना बेटा, मार मार के तो। कलयुग के आते ही संगी, सबके मति जिंदगी हरा गे। सच कहे जो मरन जाए, झूठे जग पतिया गे। वाह मालिक, वाह मालिक। आज ये दुनिया में सही बोलना भी पाप हे मालिक। मैं आज सही बात ला मोर मालिक ला बताओं, त आज मोला घर ले मार के निकाल दिस। वाह मालिक, वाह, वाह। दादा गा! दादा गा! दादा गा! का होगे बेटा? काबर रोवत हस रे? दादा गा! चुप बेटा, काकरो संग झगरा होइस बेटा? दादा। कोनो गारी दिस तोला बेटा? का होगे बेटा? चुप ना रे, काबर रोवत हस बेटा? ते जानत हस दादा। हाँ बेटा। हमर मालिक के एके झन बेटी किरण हरे। हाँ बेटा, हाँ। अब वो रोड बनाए बर साहब आए, ते मन तरिया पार में गीत गोविंद गात रहिस दादा। त मालिक ला बता हस बेटा? अब ये बात ला मैं मालिक ला बताओं त आज मोला मार के निकाल दिस दादा। चुप बेटा। वाह मालिक वाह, मोर वफादारी के अच्छा इनाम देस मालिक। आज मोर बेटा ला अनबुद्धि कम दिमाग के कहिके तोर संगत धरा देंव मालिक। अब मोर वफादारी के अतका बड़े इनाम देस ते मालिक, वाह। का होइस बेटा भुनू, आज तोर ईमानदारी ला गौटिया नइ समझिस बेटा। एक दिन समय झकोरा अइसे पड़ही बेटा कि मालिक ला अपन गलती के एहसास होही रे। इही गांव कथे बेटा, भगवान के घर देर हे बेटा भुनू, फेर अंधेर नइ होइस। आज तोला मार के निकाल दिस बेटा भुनू। इही सिरसा बस्ती में मैं गौटिया के बदनामी नइ करतेंव त मोरो नाम भागीरथी नइ हे बेटा। चल बेटा भुनू, जे दू टाइम खात रहेन बेटा, तेला एक टाइम खाबो बेटा। चल अपन घर जाबो बेटा, चल बेटा। चल बेटा, चल। चलिया, हमर घर किरण के बाबू आगे होही बहिनी हो दुरुग ले। नाने होही वो कुसियार मन भर चूहा खुया, मन भर चूहा खुको बाप की ना। कोन मारे काक मारे ला कुसियार सूझे हे। आई आगे तइसे लागथे दई। साहेब, साहेब। नाने होही बहिनी हो कुसियार, मन भर चूहा खुआ, मन भर चूहा खुआ बाप की तब। ते कुसियार चूहा बेचबो। आई ता चूहा खुकी मंगवा, तनी चूहा खुआ दे दई। ले ता फेर। लइका कहाँ गे हे, कहा था? यहाँ मोट के महादेव पानी रुके बर। ये दाई, मैं का करंव दाई, वो मोर हाथ को टूट गे दाई, मोर मार के मारा तो। आज मैं अपन कॉलेज में फर्स्ट ग्रेड से पास हो गया बाबूजी। शाबाश बेटी, हम तो कहा थन ना का, हमर लइका हर अउ ये दोखही ल देख ले। मैं का करंव दाई, मैं का करंव वो? देखत हव गा, हमर लइका हर साल की तरह ए साल भी फर्स्ट डिवीजन से पास होय। ये दोखही, बोला, बोला। उठ ना ते माँ। मोर हाथ गोड़ बड़ पिरावत बेटी। सुन ना ते माँ। आई का किरण? अपन कॉलेज में ना माँ, फर्स्ट डिवीजन से पास होय माँ। आई हाय। किरण हा अपन स्कूल में लगाथों नहीं। ए बाबूजी। हाँ बेटी। मोर सहेली मन हा स्कूल में पास हों, त पिकनिक जाबो करके बोलत रहिसे, त कुछ पैसा के जरूरत रहिसे बाबूजी। कतक पैसा बेटी? 5000 बाबूजी। तैं 5000 कथस, तैं 10,000 लेके जा। अतक संपत्ति तैं काकर बर ए बेटी? नहीं बाबू। आज खाबे तैं, कल खाबे तैं। नहीं बाबूजी, अभी तो मोला ओतेकन के जरूरत नहीं हे, लेकिन जरूरत होही ना, त मैं बोल के मंगा लूहूँ। अउ कोनो कम पड़ जाही त? नहीं बाबूजी, वो नौकर ला बोल के मंगा लूहूँ। ले ठीक हे बेटी, अगर तोला 5000 के जरूरत हे ना, वो घर के गोदरेज में हवे, ते निकाल के लेके जाबे बेटी। ले ठीक हे बाबूजी। सुनत हे बाबूजी? हाँ बेटी। फिर तो मैं पिकनिक जात हूँ, फिर तोर बर उहाँ ले का लाहूँ बाबूजी? तोर इच्छा से कुछ भी ला दे बेटी। माँ ल पूछ ला। हाँ, ओला पूछ ले रे भाई। सुनत हे माँ, मैं तो अपन सहेली मन के साथ पिकनिक जात हूँ। आई, देख तो किरण, आज के पढ़ लिख के तैयार हो गे बेटी, ते पिकनिक जात हस किरण। हाँ माँ। मोला नहीं पढ़ाइस, मोला नहीं पढ़ाइस। आई। भैंसा, भैंसा खिलाना बेटी। हाँ। मैं पाछू पाछू मोला गोबर बर भेज दे यार। आई, कैसे करबे माँ, पहिली के मन अशिक्षित रहिसे, त ए सब चीज काम ला करे वो। त सुनत हे माँ, मोर सहेली मन के साथ पिकनिक जात हूँ, फिर तोर बर उहाँ ले का लाहूँ माँ? आई हाय, मोर बर खाट लानहूँ कथस बेटी। हाँ माँ। मोर बर किरण, चोकोबार। छुट्टी, कभू खाए नहीं हे चोकोबार ला। लइका ओतका दूर पिकनिक में जाथे, त अइसन अइसन चीज ला मंगाथे, लानथे, लानथे घर जे। ले ठीक हे माँ, तोर बर चोकोबार ही लाहूँ माँ। खुशी रह बेटी। ठीक हे माँ, बाय माँ, बाय, बाय। हाँ, चोकोबार ओ थोरे लाही, चोकोबार मैं तोला खवाहूँ। ते कतका चोकोबार खाबे, हैं? एकर स्वाद ला कथंव गा, कभू खाहूं केरा, कभू चुहकहूं कुसियार, अब ए का खाही चोको। तोर फोकला ल हेर दूं। हमर घर में का चरित्र हे तेला जानत हस? वो लगाय हवन नौकर टूरा कहत रहिसे, हमर घर किरण अउ साहब आहे, तेला तरिया पार में गाना गा अउ शादी करबो कहिके। ये ओकरो बात जायज हे भाई। कोनो कौआ कान ला लेगे कथे, त कौआ के पीछे नी दौड़ना चाही, अइसे दोनों कान ला तमड़ लेना चाही। अउ पहिली के सियान मन का कथे, अपन आँखी म नींद आथे कथे, त मोला जाके देखना चाही, लइका का पिकनिक में गए हे, का डिस्को में चलना चाही मोला। फेर तोला का खंगे हे वो? पिकनिक में जात हंव, पिकनिक में। हमू जाबो। देखत हव गा, तुमन जानत हव भाई, रायपुर राजधानी बने के बाद कतका भीड़ भड़ाका होगे। कोनो मोट डांट में खेल लेग गया, भीड़ भाड़ में चपका गे त राम नाम सत। देखा मैं हाँ। 20 साल होगे ते काकर सेती ए? आ हे गप्प ले एक झन टूरी भर ल होय तहन धपोर दे। लगाथो नहीं। नहीं लेगों कथेंव ना, जाबेच वो, जाए बर जाबे। फेर कोनो हमरे घर के लइका नहीं, फेर एकर स्वाद ला जानत हस रे भाई। ले चल फेर ता। किनवा नइ मांगव मैं हा, ऐठी नइ मांगव मैं हा। किनवा नइ मांगव मैं हा, ऐठी नइ मांगव मैं हा, बांह भर चूड़ी मैं हा मांगव, मयारू राजा, हाथ भर चूड़ी मैं हा मांगव, मयारू राजा, हाथ भर चूड़ी मैं हा मांगव। तैं सब दे डारे मोला, मांगव मैं अब का तोला। तैं सब दे डारे मोला, मांगव मैं अब का तोला। बोली कस बोली मैं हा मांगव, मयारू रानी, बोली कस भाखा मैं हा मांगव, मयारू रानी, बोली कस भाखा मैं हा मांगव। किरण, तैं बोलत रहे शादी करबो करके। अरे शादी तो करबो, फेर कहाँ म शादी करबो? तेकर ले कोर्ट म जाबो का? मंदिर में? त ओखर लिए कुछ लगही का? पूरा तैयारी म हस का? ला फेर। रानर भैया धीर रख। हे किरण, मैं अपन तन अउ मन से भगवान ला साक्षी मान के तोला अपन जीवन साथी स्वीकार करत हंव। अपन तन, मन अउ धन से तोला पति स्वीकार करत हंव जी। किरण, हमन एक दूसर ला प्यार करेन, अउ आज शादी भी कर डालेन। लगथे भगवान हमन ला एक दूसर के लिए बनाए रिहिस का हो। किरण, आज ले मैं तोर हो गेंव किरण, अउ तैं मोर हो गेस हो। मोर पागा के कलगी हा तोर होगे जी, मोर पागा के कलगी हा तोर होगे जी, तैं मोर होगे रानी, मैं तोर होगे जी, तैं मोर होगे रानी, मैं तोर होगे जी। तोर पागा के कलगी हा मोर होगे जी, तोर पागा के कलगी हा मोर होगे जी, मैं तोर होगे राजा, तैं मोर होगे जी, तैं मोर होगे राजा, मैं तोर होगे जी। होंठ के लाली अउ आँखी के काजर, मया के रंग रंगा के बरस गे रे बादर। होंठ के लाली अउ आँखी के काजर, मया के रंग रंगा के बरस गे रे बादर। तन मन पीरित म सराबोर होगे जी, तन मन पीरित म सराबोर होगे जी, तैं मोर तोर होगे जी, तैं मोर होगे रानी, मैं तोर होगे जी। मोर पागा के कलगी हा तोर होगे जी, मोर पागा के कलगी हा तोर होगे जी, तैं मोर होगे रानी, मैं तोर होगे जी, तैं मोर होगे रानी, मैं तोर होगे जी, तैं मोर होगे रानी, मैं तोर होगे जी, तैं मोर होगे जी, मैं तोर होगे जी। आज साहब एक एक जगह दे, तेकर नजायज फायदा। अरे जिही पत्ता म खाना, उही पत्ता म छेद। अरे आज मैं कितना गर्व करत रहेंव कि आज मोर एक झन औलाद आज अपन बाप के मान अउ सम्मान ला मिट्टी म मिला देस। अरे तोर जैसे औलाद ला ना चुल्लू। तो फोकला ढेर तू झन मार, झन मार कहत हे। हे किरण, तोर माँ बाबूजी कितना गुस्सा हे, पता हे तोला? मैं जात हंव अपन घर अब। का? का बोले, बोल ना। अरे हमने तुम्हें प्यार किया रानी अपना समझकर, किरण। अरे हमने तुम्हें शादी किया रानी अपना समझकर, लेकिन क्या तेरे बाप ने पीटा हमें तबला समझकर? किरण, अतेक मारा तेखर कारण मालूम हे तोला? तोर माँ अउ बाबूजी के मर्जी के खिलाफ शादी करेन ना हमन, एकर सेती हमन ला मारत हे। एक काम करथन, चल, चल के माँ अउ बाबूजी के माफी मांग लेथन। चल किरण। आज बेटा रे, ये भुनो, का कलर कलर होत बस्ती तनी झगड़ा लड़ियात रे, अउ जल्दी आ ना रे। ये भुनो, कहाँ झगड़ा होत बस्ती में, आत बेटा, आत रे। यादे का रे? एला केहेस बेटा? हाँ। इही त कलयुग के रावण हे रे। ए, यादे हे गो? ये मंदोदरी हे बेटा। अउ यादो का हे? ये मारीच हे बेटा। अउ यादे हे गा? ये माता सीता हे बेटा। अउ हम कलयुग के बजरंग बली। ये जामवंत के वचन सुहाए, सुनो हनुमान कहि करे सुधार। जामवंत के वचन सुहाए, सुनो हनुमान कहि करे सुधार। बेटा बजरंग बली। काहे पापा श्री? आज ओ समय आगे बेटा, तोला गौंटिया मार के निकाले रिहिस ना। हाँ। चल अब बदला लेके समय आगे बेटा, ते ओ छेव पारा, ओ बस्ती पारा, ओ डिलवा पारा में चल देबे बेटा। अब मैं तीर तार ला कहूँ, काय कहूँ जानत हस? का? गौंटिया के बेटी अउ साहब के लटर पटर होगे कहिके गांव में बगराना हे बेटा, चर्चा करना हे। चल बेटा। नहीं दादा, नहीं दादा, हमन सदा दिन ओकर घर के नमक खाहन दादा, अउ सदा दिन ओकर घर वफादारी करे हन। वो कर लिही ते कर लिही दादा, हमन अइसा नहीं करन दादा। वाह रे मोर अक्कल वाला बेटा, मैं तोला बुद्धि समझत रहेंव कम दिमाग के बेटा। का होइस बेटा, गौंटिया ददा कर लिस ते कर लिस, हमर अइसे हमर सन बेटा। चल बेटा, हमन चलथन अपन घर बेटा। हाँ दादा। हाँ गौंटिया ददा। आज मेरे सब अक्कल और दिमाग में से कि तोर घर ले मारपीट के निकाल दे भागीरथी। लेकिन आज मेरे सब अक्कल और दिमाग को वफादारी दे के ना भागीरथी। हाँ गौंटिया ददा। नाम में 4 एकड़ जमीन में चढ़ा दूं भागीरथी। हाँ। बाप रे, तो गौंटिया ददा। सुनत हस बेटा भुनो? हाँ दादा। अब हमन ला जादा मेहनत मजदूरी करे नी लागे रे भुनो। काबर गा? गौंटिया ददा तोर वफादारी ल देख के बेटा, हाँ। हमर कमाए खाय बर तोर नाम में 4 एकड़ जमीन ला चिघावत हे रे। हाँ दादा। चल बेटा, अब बढ़िया आराम से खाबो पीबो हमर घर में रे। हाँ दादा। आओ भुनूराम। आओ जी टेंगो वाले। अरे यार, ते आज ले भुलाए नहीं हस भाई। भुलाय चीज हे ते मैं भुला जाहूँ भाई। अच्छा एक बात बता। हाँ। ते किरण ला का मानथस? मैं किरण ला दीदी मानथंव, अउ मर जाहूँ तभो मानहूँ। अरे, मर जाबे त कइसे मानबे जी? वाह, पितर में बरा रोटी खा के नहीं मानहूँ जी। मतलब तोर रिश्ता एकदम पक्का हे। हाँ। अब किरण, मोर शादी हो गे रे। हाँ रे। त मोला का मानबे रे? त मिला का मानहूँ रे? जा, नता गोता नहीं जानन, हम तोला कुछु नहीं मानन। अरे नहीं यार, गांव बस्ती में रहिबे ना, तो रिश्ता नाता माने लगथे। अउ तोर कोनो बहिनी नहीं हे जी? वाह, हमर कोनो बहिनी नहीं हे, न कोनो भाई नहीं हे, हम अकेला हमर दादा के बजरंग बली हरन। अरे यार, तब बताए ला कि बजरंग बली तोला। अब किरण न मोर शादी होगे तेला जानते हस। हाँ। अब किरण ला ते मानथस दीदी। हाँ। तब मोला ना साहब के झन कबे। हाँ। सीधा भांटो। ओए!